हमार अनिलजी महाराज सुंदर असे शब्देर माई याडीर बदल वर्णन किदे आणि हमार नरसिंगजी भिया। हॅलो। ये सुद्धा सुंदर असे शब्देर माई ओ जुजू सेवा भाया बुद्धि सुचाय, जुजू विचार मांडेर प्रयत्न किदे। किदे, किदे। करताणी संत महात्मा केन लगे, कब के बछड़े बिछड़े कब मिले, वाह, कब मिलावे राम। शाबाश। कृपा भई रघुनाथ की तो मिल जाए घनश्याम। मिल जाए तुम हम। शाबाश। कोनी काई? हा। ई प्रभु सेवा भायार उपकार छ। वा, वा, वा। रामराव बापूर उपकार छ। छ, छ। आणि आज ये याडीर कार्यार निमित्तेती हावने। तमार हमार एक प्रकारे एकमेकेर मूर्ती देखेन मळगी। करताळीन ओ मोतीवाळेन प्रार्थना करा। हाव। आणि हमार अनिलजी महाराज सुंदर असे शब्देर माई वा। एक भजन गामेलो छ, यूट्यूब पर छ। साल मिना भरन वेला करन मांडे रे संसार। येनुरो हा। फिटेवाळो छेनी उपकार। उपकार। ये याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी। वा। का भिया, ये आंगड्या पेनार बापदादान विचारो आपण। हा। असे वेला करमेलेच आपणे सारा। हवनी। एक प्रकारे खायन बाटी कोनी मळी इंदूर। कोनी मळी। हो? हवनी। खायन बाटी कोनी मळी। हा। पेरेन कपडा कोनी मळो। कोनी मळे। रेन घर कोनी मळो। कोनी। ये बाप दादा वेताणी वा। आपणे सार वेला किदे करताणी आज आपण एक प्रकारे संत महात्मा ईज केगे। हा। पूर्वजन्मी आम्ही बहु पुण्य केले. शाबाश। तुहा आई विठ्ठले कृपा केली. केली, केली। पूर्वजन्मेरो एक प्रकारे पुण्येर फळ हवन। आज आपणेन खायेन मळरो छ। मळरो, मळरो। कारण हा। एक प्रकारे जुजू संत सेवालाल महाराज बुद्धि सुचाय, शाबाश। जुजू गायेर प्रयत्न करेवाळो छु। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। हा, फुल सिंगेरी कसोटी। ओ, हो, हे, फुल सिंगेरी कसोटी, मारो नायका रे। वा, वा। ए हे। वा रे पथे। ए फुल सिंगेरी कसोटी, ओ फुल सिंगेरी कसोटी, मारो नायका रे। वा, वा, वा। ए भाई। वा, वा, वा। फुल सिंगेरी कसोटी। ओ फुल सिंगेरी कसोटी। वा, वा। मारो नायका रे। हा, हा। गोर गरीबेन खरायो बाटी। वा। हा, ये चालू विषय पर अनिल महाराज भजनी मंडळ रेवाळ काजळेश्वर, ये हमार झिलकरी जोडीन 21 रुपये पर चुके। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। वा। ओनुरेच कनेती एक प्रकारे हमेन आशीर्वाद लेणो लागच। हावनी। कारण, हा। ए फुला सिंगेरी कसोटी, मारो नायका रे। आहा। अरे पथे। वा, वा, वा। ए खोदन खोदनती बांधो धरण। अरे। आ कुळेरी जमीन दीनो रासनाई। अरे पटेल। हरी भरी करन गोसती। वा भाई। हरी भरी किदो चार सेती। मारो नायका रे। वा, वा। वा रे पथे। नायक मनेर माई विचार किदो। किदो, नायक किदो। जे टाइमेन हा। 11.5 वर्ष मुख्यमंत्री वेतो। यो। पण एक प्रकारे सालमान साथ कोनी दिनो। कोनी, कोनी। जनाव काळेर माई। हा। नाईक साहेबेर काळेर माई 72 दुष्काळ पडो। पडो, पडो। वो टाइमेन। शाबाश। नाईक साहेबेन एक प्रकारे लोक केलाग। हा। अरे बापू, आओ। हम खावा कु करन? हाव नी। जना। कु खाया? नाईक साहेब एक मुहिम रबायो। वा। रोजगार हमी योजना काढो। काढो, काढो। ए गोरमाटी समाजे सार कोनी, हा। आखा महाराष्ट्र लोकू सार। हाव नी। का? हा। मारो एक प्रकारे मानव जाती मारे महाराष्ट्र राज्य पर शाबाश। एक प्रकारे भूके न मरणू लोक। हाव नी। करतानी एक प्रकारे रोजगार हमी योजना काढो। काढो, काढो। एक प्रकारे खोद नाको धरती, वारे। बांधो धरण, आज येलदरी धरण एक प्रकारे ओर नामे परेरो छ। छ, छ। का? हाव। भिया। शाबाश। जेस टाइमेन नाईक साहेब धरण न खोदतो। हाव नी। तो एक प्रकारे, हा। फायदो कोनी रेतो। कोनी रेतो रे। हाव नी। एक प्रकारे करतानी ये चालू विषय पर, शाबाश। सौभाग्यवती गंगा दिलीप राठोड याडीर बेटी ए बाई सामुती, वर साथोसाथ श्री दिलीप रामेश्वर राठोड जमाई टिटवी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, ए हमार बेटी जमाई सामुती, याडीर बेटी जमाई सामुती 51 रुपये पर चुके। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। जना नाईक साहेब ओ काळेर माई खोद नाको धरती, बांधो धरण अन कुळेर जमीन दिनो सेन। शाबाश। आपलो गोरमाटी समाजेकन हक्केर जमीन कोनी र। हाव नी। ओ, हा। जना एक प्रकारे नाईक साहेब को, राहील त्याचा घर, वाहील त्याची शेती। शेती। कोनी काई? हाव। ओ काळेर माई एक प्रकारे जे खेत वाये, आपण पटल्यावंदूर लोकूर खेत वाये, ओस टाइमेन आपणेन एक प्रकारे कुळ लागू वियो भिया। जना एक कुळेर जमीन मळी, वतराईज कोनी? हा। नाईक साहेब एक मुख्य एक प्रकारे आछो एक सुंदर असो कार्य करतानी चलेगो। चलेगो। का? हा। खोद नाको धरती, बांधो र चारा। ए भाई बोल। ए भारी दयाळू फुलसिंगेरो बळाई। अरे पटे। हा, खोद नाको धरती, बांधो र चारा। हा। हा, भारी दयाळू फुलसिंगेरो बळाई। ए। आज खारे छा ओरे नामेती, आज खारे छा ओरे नामेती, मारो नायकारे। वा, वा। गोरा गरीबेन खरायो माटिया। ए हे। गरीबेन खरायो माटिया। हा, हा। गरीबेन खरायो माटिया। हाव। नाईक साहेब ई कार्य न करतानी जातो, हा। तो गोरमाटी समाज सेरे लार रेतो। रेतो, रेतो। का केरेचा? हा। आज सेरे आंग समाज छ आपलो। हाव नी। प्रगती पथे पर छ, कतीतरी एक प्रकारे शिक्षण अधिकारी छ। छ, छ, छ। मोठे मोठे एक प्रकारे engineer, collector, doctor, छ। असे हमारे समाजेर माई छ। छ। का? हा। नाईक साहेब ओ काळेर माई। शाबाश। शाळा खोदो। खोलो, शाळा बांधो रा। वा। खोद नाको धरती, बांधो रे शाळा। अरे। भारी दयाळू फुलसिंगेरो बाळा। वा, वा। असो नेता आपले गोरमाटी समाजेन मळो भिया। मळो, मळो। ओतराईज कोनी भिया। अमेरिकाती देखली आयो नारा। आ फिटेवाळा छेनी नायकेर उपकाराई। वा भाई। आ अमेरिकाती जानली आयो जारा। आपटे। ए फिटेवाळा छेनी नायकेर उपकार। आज खारे छा ओरे नामेती, आज खारे छा ओरे नामेती, मारो नायकारे। आवा। गरीबेन खरायो माटिया। ए हे। गरीबेन खरायो माटिया। वारे वारे। गरीबेन खरायो माटिया। नाईक साहेब एक प्रकारे महाराष्ट्रेर माईच कोनी, पुरे भारतेर माई। वा। खेतेर माई जार कोनी वेत्ती। कोनी वेत्ती। ओ? हाव नी। आंगड्या काई पिकाते तेन काई न केन मालम, अनिल महाराजेन माई। को मालम। कोनी काई? हाव। आपण काय होत, एक प्रकारे विद्वान छेनी। छेनी, छेनी। करतानी आंगड्या काई पिकाते ते केन मालम। हाव। पण एक प्रकारे हमार नाईक साहेब अमेरिकाती जार लायो करतानी कच। लाय, लाय। कोनी काई? कच, कच। अमेरिकाती जार लायो। हाव। आणि ऊ बी चोरीती लायो। बुटेम घाला। बुटेर माई घालतानी लायो। वा, वा, वा। का? हा। मारे एक प्रकारे भारतेन हरो भरो करेवाळो। शाबाश। एक हरित क्रांतीरो प्रणेता। हा। वसंतराव नाईकडा एक प्रकारे गवळीर माई जन्म लिदो। लिदो, लिदो। ओ फुलसिंगेर उपकार, शाबाश। ओ फुलसिंगेरी कसोटी, वा। याडी हुनकीर एक प्रकारे जन्मेन, हा। लाईवन करतानी ये चालू विषय पर विलास प्रल्हाद चव्हाण, ए याडीरो बेटा, पंडित प्रल्हाद चव्हाण ए याडीरो बेटा, अंबादास प्रल्हाद चव्हाण ए याडीरो बेटा, ए हमार तीनी याडीर बेटा सामुती, हमार भाऊ सामुती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। करतानी आसो नाईक साहेब, हा। पुन्हा ए समाजेन एक प्रकारे जन्मेन आणू करतानी, वा। ए गोरमाटी समाजेर कळकळेर आशा छ। शाबास। का केरे छा भिया, हा। आज गोरमाटी समाज, वा। आज केती कमी छेनी, हावनी। पण कमी केती छा, पण एकजुटी छेनी करतानी कमी छा। जरूर, जरूर। कोनी काई? हाव। आज एक प्रकारे आपणो समाज 12, 13, 14 कोटी समाज छ। छ, छ। पण आपणे समाजेर कतीतरी एक प्रकारे आवाज उठायवाळा जे नेता छ, हा। वंदून हेट दाब देरे छा भिया, हाव। एती आपणो समाजेर भलो वेवाळो छेनी रे भिया। हाव। करतानीन, ओ फुलसिंगेरी कसोटी, ओ फुलसिंगेरी कसोटी, मारो नायक आवे। वा, वा। गरीबेन करायो बाटी। ए। गरीबेन करायो बाटी। वा, वा। गरीबेन करायो बाटी रे। ए, बोलो ज्ञानदेव पाटो दवाळो। बाबा। आ मत खावो गोरो गोरमाटीती टळो। बोला। हा, बोलो ज्ञानदेव गाऊ पाटो दवाळो, मत खावो गोरो नायकेती टळो। उतो धापन खरारो बाटी, वा भाई। उतो धापन खरारो बाटी रे, मारो नायक आवे। वा, वा। गरीबेन करायो बाटी। आहा। गरीबेन करायो बाटी। वा रे, वा रे। गरीबेन करायो बाटी रे। असो नाईक साहेब एक प्रकारे फेर जन्मेन आणू। आणू। करतानी पुन्हा एक प्रकारे बाप फुलसिंग आणि याडी होनी चावछ। चावछ, जना चावछ। नायके सरीको नेता जन्मेन आवछ भिया। कारण आज नऊ बेटी आणि 10 बेटी आणि नऊ भाई। एक प्रकारे येंदून एक प्रकारे याडी छोडतानी चलेगी। जना याडीरो मायरो हरदावछ रे। कोनी काई? हा। जना बेटीन मायरो हरदावछ। जरूर। जना बेटी काई कच भिया? काई रा? ओ, ए कुण खरा ए हा बेन रसाळी आई। हा। ए कुण ले जाए हा बेन दवाळी आई। आहा कुण फेराए आळी आळी मारी आळी आई। ए आगेरी दवाळी वाट। ए कुण खरा ए हा बेन, ए कुण ले जाए हा बेन बाबोई। ए कुण फेराए आळी आळी मारी आळी। हे आगेरी दवाळी वाट। कुण ले जाए हमेन पामळी। हा। कुण खराए हमेन रसाळी। फेराए आळी आळी मारी याडी। आंगेरी दवाळी। हा। वाट जोवा छा या। जरूर। कोनी काई? ए या, हमनेन पामळी ले जावाळ कोई छेनी आप। छेनी छे। कोनी काई? हा बा। तारे सरीकी याडी। हा बा। हमनेन मळेवाळ छेनी। वा वा। हमनेन ढाकणी लेलेन आळी आळी फेरावाळ। हा, याडी छ। याडी मळेनी। मळेनी रे। कारण, हा। ए कुण ले जाए हा। ए आगेरी दवाळी वाट। ए चालू विषय पर ज्ञानदेव राठोड, जमाई रेवाळ वडचुना, वर साथोसाथ कविता ज्ञानदेव राठोड, बेटी, मोठ बेटी ए बाई, रेवाळ वडचुना आणि अभिषेक ज्ञानदेव राठोड ए याडीरो पोतो आणि पायल ज्ञानदेव राठोड ए याडीर पोती, ए हमार सारी एक प्रकारे वडचुनार पामणे समुती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। ए कुण ले जाए हा बेन, ए कुण ले जाए हा बेन, ए कुण फेराए आळी आळी मारी आळी। ए आगेरी दवाळी वाट। ए कुकर भगवान हमने पर काळ रचो। हमारी याडीन वा, वा। कुकाई खोसलेगो भगवान करतानी बेटी बेटा केरे छ। क्रोध कररे छ रे। क्रोध कररे छ भिया। वा, वा। आज प्रेमळ याडी, हा, मळेवाळ छेनी। मळेनी रे। का केरे छा? हा। जना हमारा अनिल बापू केनाको। के, के। अरे लाखो रुपया दिने। हा बरं। तो याडी दुबारा मळेवाळ छे। मळेनी, मळे। आणि, हा, याडी नाई दूध कोई परायनी। छे, छे। हमारा अनिल बापू केनाको जना। के, के, के। हो? हा। कोनी काई वर याडी नाई दूध परायवाळो छेनी कोई करतानी चालू विषय पर। मामा, नाम कोनी? हा, शेषराव महाराज। हा। ए याडीरो भाई, रामराव महाराज, नंतर रामराव महाराज बोलू छु। कारण ए हमारा मामा सामुती 21 रुपया पडचुके छे। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। ए आई बामणी तो कर दीदी जोळी आई। ए मारी याडी वे मनेरी भोळी आई। तू काई भूल ताप देगी मारी याडी रे। ए कुळा ए कुळा फेराए याडी, याडी मारी याडी। ए आगे रे गवारी वाटालो। ए आई बामणी तो करा दीदी जोळी आई। ए मारी याडी मानेरी भारी भोळी आई। तू काई काळा सोना लेगो ए याडी ए। ए कुळ खराए हमें बोळी। ए कुळ फेराए याडी, याडी मारी याडी। ए अंगेरी दवाळी वाटालो। आई पामणी तो मन कराती ती साडीन चोळी। हा। हाटेन ले जावे याडी। ले जावे। ओ? वा, वा, वा। साडी करा, हा, चोळी करा, बंगडी घाला। जरूर। कोनी काई? जरूर। आज साडी चोळी हाट करायवाळ याडी छेनी रे। आज ये मंडपेर माई छेनी, आज ये घरेर माई छेनी। हरदा रिसाव। आज हरदा आवच। हा, हा। कोनी काई? आज एक प्रकारेर याडी हरदा आवच जना हमार मामार एक प्रकारेर ख्वाहिश रामराव बापूर भजन बोलणू करतानी। हा, वनी। बापू रामराव। हा? हा वा, करतानी, हमारा रामराव बापूर भजन बोलेच करतानी आज पोरागडेर माई रामराव बापू सरीको संत, हा, ए गोरमाटी समाजेन एक प्रकारे मळेवाळो छेनी। मळेनी रे। कहा? हाओ। अरे लाख संत है जगत में, हा, एक भी नहीं है काम के, हा, हा। सभी है स्वार्थ के लोभी, हा, डंका बजाते, हा, नाम के। हा। कोनी काई? हा बरं। इस्ता नामेर डंका बजारे छ, पण मारो, हा, गोरमाटी समाजेर संत। वा रे वा, वा, वा। ओरो लागो कोनी अंत। हा। ओ, हा। अब कई संत देखरे छा आपण। छ बापू छ। ओ? हा। कई जेलेर माई पडे छा। हो। दूर नाम एक प्रकारे छेनच मालम छा। हा वनी। पण मारे रामराव बापूना। हा बरं। एक प्रकारे थोडेसे को सुद्धा आंगळी वतायन जाग छे। जाग छे। छेनी रे। हो? हा। अरे आंगळी जर वताया, हावनी। और आंगळी तोड नाकिया। वा रे भाई वा। का डागत छेनी? छेनी, छेनी। कोनी काई? हा। असो संत गोरमाटी समाजेन छोडतानी डगरगो भिया। हा। एक प्रकारे गोरमाटी समाजेर। वा रे वा। एक गोरमाटी समाजे पर एक आवडा मोटो दुःखेर डोंगर एक प्रकारे कोरोना महामारी काळेर माई। हा। सरो दुःख लेताणीन चलो। रामराव महाराज छोडतानी चले गो रे। चले गो रे। करतानी भजन कच, करतानी भजन। ए पोरिया गाडेरो भगवान हमारो। ए पोरिया गाडेरो रामराय हमारो धुड़े तो। ए पोरिया गाडेरो भगवान हमारो। ए पोरिया गाडेरो रामराव हमारो। ए ओरा मा देखा, उमरी मा देखा। आ दिशा जाया केनी तो उरा दे मागो का। कति दिए ते नी लाभेनी हमारो। ए पोरिया गाडेरो भगवान हमारो। ए पोरा मा देखा, उमरी मा देखा। केनी तो हुरदे मागो काई। आबादी तेरी ना बेरी हमारो। पोराम देखा, उमरीम देखा, दिसा जाय तो, अरे सेर हुरदेर माई गोखा। असो निर्गुण निराकारी नरभेदी अवतारी अखंड ब्रह्मचारी संत रामराव महाराज। हाव। ये आपणे गोरमाटी समाजेन लाभेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। हाव। करतानी ये चालू विषय पर, हा, शांताबाई विठ्ठल जाधव मॅडम। हा, ये हमारे मॅडम सामुती 21 रुपया पर चुके, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ नितेश राठोड, विश्वी पोतो जमाई आणि पुष्पा नितेश राठोड, ईश्वी पोती आणि आर्यन नितेश राठोड, ये हमारा ईश्वीर जमाई सामुती 101 रुपया पर चुके, धन्यवाद, धन्यवाद। सकाराम चव्हाण झिलकरी जोडीन 21 रुपया पर चुके, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ संजय चव्हाण रेवाळ सोनसांगी झिलकरी जोडीन 21 रुपया पर चुके, धन्यवाद, धन्यवाद। कारण असो रामराव महाराज आज एक प्रकार, अरे भाटा एक प्रकार बाण चलेगो। चलेगो। लारती आपण पस्तारे छा। हा बरं। कोनी काई? वा वा। आपण आंगड्या संत सेवा रामराव महाराज हेतो जना। हा। जना आपण ज्यादा वळखे कोनी। कोनी र। कोनी काई? हा। की आबाब एक प्रकारे लारेती साप चलेगो। हा। आणि घिसण कुटन काई फायदो? काई फायदो? हा। कोनी काई? एक प्रकारे असो वळख लिदे। वळखेवाळ वळख लिदे। लाल बालेन बेसगे बापू। वेगे वेगे। हा। कोनी काई? जरूर। आज एक प्रकारे आपले परिसरेर माई रो छ। छ र। भंडारी तांडेरो। हा। कुण? मोतीराम सावकार। मोतीराम सावकार। हा। रामराव बापूर एक प्रकारे फेरी आहे पाटोदान। वा वा। आपणे देखतेर वात छ करतानी केरो। हा, वनी आपणे समोर वात। समोरेर वात छ। हा। रामराव बापूर फेरी आई। आई रे आई। आणि रामराव महाराज एक प्रकारे भजन चाल रे। चाल रे। आणि मोतीराम सावकार। हा। रातेर 12 साले ती र, साले ती कधीतरी। हा बा, साले ती र। काही कोनी र। सावकारी कोनी र वरकन। काही न र, काही न र। काही कोनी र। हा। जना वो टाइमेला रातेर 12 वाजता भजन चाल रे। हा। आणि बापू एक प्रकारे नेमकाच नींद लागरी बापू। निंदे माई, हा। निंदेर माई र। हा। जातानी बापूर मोतीराम सावकार बापूर पग पकड लिदो। पग पकड लिदो। पग पकडेर बादेर माई। निंदे माई ठोका मार दिनो। बापूर निंदेर माई ठोका मारो। हा बरं। पण बापू उठतानी दुसरे दन ओन कन बलायो। बलायो, बलायो। ओ? हो। जना केलागो। हा। केनी मत केस केलागो। हा। कोनी काई? हा। ओर प्रसादी ओर हातेती ओर काम करलं छ। करलं सर। कोनी काई? वा भाई वा। एक प्रकारे ओन आशीर्वाद मळो भिया। मळो रा मळो। ओन ठोका मारो। हा। ओर एकन एक प्रकारे दुसरे साले ती रेवाळो मनक्या आज सावकार केराव छ। हा। कोनी काई? हा। ए रामराव बापूर कोनी काई? ओतराईच कोनी भिया? हा। आ कुणा दिया लिंबू या बा कुणा दिया दोरी आई। आ कुणा पाणी यार गोरुरो कैवारी आई। गोरिया दो गोरुरो भगवान हमारो। गोरिया गणेरो भगवान हमारो। करतानी ये चालू विषय पर राजू देवीदास चव्हाण, रेवाळ सोनसांगवी तांडा, ये भाऊ सामती 21 रुपया। राजू रोहिदास चव्हाण। हा, राजू रोहिदास चव्हाण, ये हमार भाऊ सामती 21 रुपया। किशोर मोहन राठोड, रेवाळ सोनसांगी, ये हमार भाऊ सामती 21 रुपया। अनिल महाराज राठोड, सायखेडा, ये हमार महाराजे सामुती 21 रुपया पर चुके, धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण कुण दिया लिंबू या बा, कुण दिया दोरी। शाबाश। कुण बणिये बा, तारे गोरमाटीरो कैवारी। कैवारी। कुण करिये गोरूरो उद्धार हमारो। हा। अरे धुंडो तो लाभेनी। वा, वा, असो संत धुंडे तो लाभेनी भिया। लाभेनी। कोनी काई? हा, वा। तांडो तांडारा बापू बांधायो मंदिर। वा, वा, वा। ए कळस लगायो बापू तू तो रा सुंदर। बोल, बोला। कुण चलाये बापू तारी कार हमारो। ए बोलिया गणेरो भगवान हमारो। ए तांडो तांडारा बापू बांधायो मंदिर। वा, वा। ए ओ मंदिरेन कळसारा सुंदर। बोला, बोला। कते शिकाया इथं तारी कार हमारो। तांडो तांड रामराव महाराज मंदिर कसे सारू बांधताणी चलेगो। हा बा। ए गोरमाटी समाजेन। हो। अरे, मारे समाजेन वेळ कोनी मळ। मळ कोनी। कारण? हा। अरे, तमार तांडेर माई सेवा भाया, तमार तांडेर माई याडी मर्यामा। वा रे वा वा। कोनी काई? हा बरं। से तांडे तांडेर माई जान जत रामराव बापूर गाडी जायनी। हा वा। वत एक प्रकारे रामराव महाराज यात ए तांडेर माई गाडी कोनी। पुन्हा आजी और एक सोय खाई दे। कोनी काई? तांडेम धोळो मंदिर रिये। मंदिर रिया। गोरमाटीरो तांडो रिये। तांडो रिया। वा रे वा वा वा। कोनी काई? आई भायार these मंदिर। देवाळ। हा बरं। आणि एक प्रकारे तीन साधू एके पालेर माई जना एक प्रकारे जुने भजन परशुराम महाराजेर चट्टा छ। छनी। तीन साधू, हा, एके पालेम रिय। हा बरं। तीन साधू आज एके पालेर माई छ। छ रे छ। कोनी काई? हा। एक आई, हा, भायारो, हा, आणि वचेर माई रामराव बापूरो मंदिर छ भिया। अरे वा। कोनी काई? हा। कारण असो संत डॉक्टर रामराव महाराज पुन्हा मळेवाळो छेनी। मळेनी। ए भोळो बालक गाऊ पाटोदा वाळो। ए पुन्हा असो बापू फेर कोनी मळेवाळो। घडी घडी मारू झुललकार हमारो। ए बोलिया गडेरो भगवान हमारो। ए भोळो ज्ञानदेव गाऊ पाटोदा वाळो। ए बालूसिंग दादारो आधार वाळो। घडी घडी मारू ललकार हमारो। ए बोरिया गडेरो भगवान हमारो। असो संत दुबार मळेवाळो छेनी। मळेनी। करतानी यात्रा आपण अब पडेर वेळा वेगळीच, हमारा नायक भिया बोलेवाळो छ। एर नंतर हमारा अनिलजी महाराज बोलिये, हमारा रवि भिया बोलेवाळो छ कच। करतानी अतरा बोलतानी आपणे कार्यक्रमेन पुनः विराम दा। अब सगुणा बचन बोला। हा। सणल सेवकिया मारो केलो। पर गुणी न कन रे। नातवड त्यारो यायो केलो। आ शेरे अगाडी लगी रकाडो। ओरे पिछाडी तोळा राम घोडो रे। ए सेवा भायो। जय सेवालाल, जय सेवालाल।